आज बंजारा जागगो। आज अबे ताणी आपण काई कळो कोनी। जना म चारी वडी फरूचू, तेलंगणा, आंध्रा, आपण वडी सगासेण से आदिवासीम छ, आदिवासीम छ। आज वंदेर बेटी छपचार से कर्मचारी छ, सुखी छ। पण हमारे आपणे एवढी जर दिटे, मराठवाडा आणि विदर्भ, तो मेरे भाइयो, आज आपणे कुणसी सवलत छेनी। करताणी एक इशारा भजने माईती आज आपणेन जागेर काळेर गरज छ। कारण करताणी जाग बंजारा जाग, या बातारी जाग। ए हकेरो अधिकार हकेती माग। मतभेद काढ फेक एकीती वाग। समाजेरो भविता ओरे सारू त्याग। जाग बंजारा जाग, या बातारी जाग। ए हकेरो अधिकार हकेती माग। मतभेद काढ फेक।